मन्नै काल बेरा लाग्या के मतलब उरै आली जो भी जमीन जायदाद है, सारी प्रवीण का नाम है। अर वा जोर दे रही है कि मेरा रिश्ता उसकी गैल होवै, पर मैं उसकी गैल करणा कोन्या चाहता। अर तू किसे और तै ब्याह करेगा, यो मैं होण दूंगी? सोच भी ना लिए पागल। तू अपनी भाण पर भरोसा रख, मैं कुछ ना कुछ ऐसा जरूर करूंगी कि जिसतै वो रिश्ता टूट जा और तेरी गैल प्रवीण का ब्याह हो जा। अरे वो स्वेटर कड़ै है मेरी? कौन सी? ये 10-20 तो सै कोनी, एक के ऑफिस में पहर जा रहा हूँ। प्रवीण पहर गया वा तो आज। और सुनो, मन्नै भी थारे तै जरूरी बात करनी थी। हाँ, तेरे लिए बता। तेरे लिए बता, मतलब, और किसकी सुनोगे? मैं ऑफिस में जाना है। मैं न्यू कहूँ थी, मन्नै काल बेरा लाग्या के मतलब उरै आली जो भी जमीन जायदाद है, सारी प्रवीण का नाम है। और अपनी पहले जो थी उड़ै थारे घर नै, वा सारी चाचे ताऊआं नै राख ली थी। तो बाबू थमनै लेके आया, फिर न्यू किस तरह? फिर या बात आई कड़ै तै दिमाग में? पहले तो बता। मेरे तै तो प्रवीण नै बताई या बात। के? कि भाभी, उरै की सारी जमीन जायदाद मेरे नाम है। तो मैं सिर्फ न्यू पूछूं कि भाई, प्रवीण के बराबर थम भी रहे हो इस घर में, पले बढ़े हो, फर्ज भी निभा रहे हो सारे बड़े बेटे आले, तो फिर जमीन जायदाद भी तो थारे नाम होनी चाहिए। तन्नै न्यू बेरा ना माड़ै किस तरह आया था, अर जब मैं आया ना, प्रवीण था ऑलरेडी, तो मम्मी नै पहले कह दी थी, भाई पाल दूंगी, पोस दूंगी, बालक जैसा प्यार दूंगी, लेकिन जमीन नहीं दूंगी इसके नाम पर। फिर ये गलत बात कोन्या मामी की? मतलब मामी नै न्यू सोचना चाहिए कि उड़ै भी जो जमीन जायदाद थी, वा भी चाचे ताऊआं नै राख ली, तो थोड़ा बहुत तो किमे हिस्से में होना चाहिए। किसी बावली बात करै तू? अरे जिस बालक नै कोई गोदी में लेणिया नहीं था, उन्नै परिवार मिल गया, सब किमे मिल गया, प्यार मिल गया माँ बाप का, और के चाहिए रे? जमीन ज्यादा जरूरी होगी? फिर भी जमीन जायदाद तो जरूरी हो है। और दादा लाई जमीन तो न्यू कह अक आदमी नै फांसी पर तै भी तार ल्यावै, तो उरै आली नहीं सही, मामा नै उड़ै आली तो दुआणी चाहिए थी थारे तै। उड़ै रहंदा ना तो जमीन मिल जांदी के? ठोकरां में तो न्यू राख दे, और जमीन नै भी खाण दे। अर लिया है मामा, कम तै कम पढ़ लिख के कामयाब तो हो गया, इनका प्यार मिला है ना। पूरी जिंदगी उड़ै मन्नै बेरा के खराब माटी हुआ मेरी। मतलब बचपन से लेके इब तक, आज तक थारे मन में न्यू कोन्या आई अक मामा मामी नै थारे में अर प्रवीण में फर्क करया है? तू तो बावली ए रहगी रे। के फर्क कर दिया ना बता? बराबर खुआया है, बराबर पढ़ाया है, बराबर राख्या हूँ। एक जमीन की तो बात सै, अर अपणे पैरां पे खड़्या हूँ, लाख सवा लाख रुपये तनख्वाह है, ले लेंगे आगे जुगाड़ होगा जब, के जरूरी है बता? ठीक है, बस मैं तो वही पूछूं थी, कोई ना। तू तो वाहे बात करै है, मतलब रोटी मिल जा तो गुलाब जामुन चाहिए, गुलाब जामुन मिल जा तो पनीर चाहिए, कोई लिमिट ना होती आदमी की। ठीक है। मटर मंगाए थे हमने कुलदीप ने कह के, माँ कई दिन हो लिए भाई, मटर आ रहे थे। सारे छोल दिए मन्नै तो। बढ़िया करया। नमकीन चावल बना लेगी चाहे तो, चाहे कढ़ी बना लेगी, किमे बनाओ। ना, रहने दे भाई, बादी करेंगे। बढ़िया ही आलू मटर की सब्जी बना लेगी। पनीर भी ल्या राख्या न्यू तो। ए भगवान, पनीर। मामी, मामा। हाँ बेटा। चाय। कुलदीप तो बेटी हमनै माँ बाबू कहवै है, कदे भी कोनी कहंदा मामा मामी। वो मामी, बस शुरू तै न्यू बेरा लाग्या अक थम मामा मामी हो, तो वा आदत पड़ रही है। कोई ना, मैं भी माँ बाबू कह दिया करूंगी। हाँ बेटा, ठीक है तेरी माँ। कुलदीप ने कदे म्हारे ताईं मामा मामी कोनी कही, तू भी जो है ना माँ बाप कह्या कर हमने। ठीक है बाबू। हाँ बेटी, अर कुलदीप ने किमे कही कोनी के तेरे तै? किस बारे में? भाई ये सूट ना पहरया कर, साड़ी बांध्या कर बेटी। बस मामी, वो घर का काम हो जाए है तो जै मारे पहर लूं। कोई बात ना बेटी, काम करके पहर लिया कर, सारी चीज है घर में, कोई कमी थोड़ी है। कोई ना, मैं आगे ध्यान रखूंगी। हाँ, एक तो सुथरी लागे मन्नै, हांडदी फिरदी, सुथरे लत्ते पहरे, अच्छी बण ठण की रहवै बेटी। हाँ बेटा, ठीक है तेरी माँ। परवीन का तो ब्याह कद होगा बेरा ना, इब तो तू है बड्डी बहू। कद क्यों बाबू, चाहे आज ब्याह ल्यो, मेरे रही छोटी बेबे, कमी थोड़ी उसमें कोई, सारे घर का काम जाणे, मेरे तै भी सुथरी, सारे लक्षण उसनै, और खूब पढ़ी लिखी। ठीक है बेटा, वो तो तन्नै सारी बातां बेरा है, तेरे तै किमे छुपा तो राख्या कोनी, फिर तन्नै आगे तै जिक्र करया ने तो सोचांगे। हाँ बाबू, मैंने किमे सोच के जिक्र करया है, तो कोई ना, थम कर लियो बात, बता दियो मेरे तै, मैं कर लूंगी अपने घर ने भी बात। ठीक है बेटा। हाँ, ठीक सै बेटी, ये मटर छोल दिए बेटा मन्नै। ले। ले जा। सब्जी बना लिए बेटा, बढ़िया है। ये गाय ने गेर दिए, ले। उरे आओगी गां मां, गेर दियो भीतर। हाँ, ठीक सै बेटा। देख्या बहू के स्याणी बात करै सै। स्याणी तो बात करै सै। हाँ। लेकिन के करां? माँ, 20-20 रुपये दे दूंगी, उड़ै जो भी भाण बेटी आड़ी रहेंगी उननै। हाँ, 20-20 रुपये। ठीक सै ना? क्यों, घणी जणी सै बेटा, 20 तो बहुत सै। और उनकी बहू का 500 रुपये घाल देंगे मुंह दिखाई में। हाँ। आ जाओ तो। प्रिया। पहुंच गई? ठीक है बेबे। पागल है। ठीक है। उतर के फोन तो कर दे रे। मौसी। बेटी न्यू चाणचक सी। माँ, मन्नै ही बुलाई है, इसकी हफ्ता 10 दिन की छुट्टी पड़ रही थी, तो मैं कहा आ जाएगी। बहुत अच्छी बात बेटा। अर फेर पागल, घर जाणा थी तो के इसका मतलब तू पैदल आओगी? फोन कर दे रे। मैंने सोची क्यों दुखी करूं बेबे तै, इस मारी आ जाऊंगी, रास्ता तो बेरा है ही घर का। चल, तू एक बार भीतर बैठ, चा-चू बना के पी ले, हम एक बार जाके आवां उरे। ठीक सै? ठीक। आई बस, 10 मिनट उरे रहिए। तावली आइए। आजा माँ। माँ, एक बार 2 मिनट रुको, इब आई मैं। इब आई? आई बस, रुको। राखी, राखी। हाँ बेबे। सुन, भीतर परवीन भी है, उसकी भी चा बना दिए अर उसके धोरे बैठ के पी लिए, सुथरी ढाल बतला लिए उसते। ठीक सै बेबे। वो तो माँ ने समझा के भेजी होगी ना? हाँ, बताई तो थी माँ ने बेबे। ठीक है, जा, आई मैं थोड़ी देर में। अच्छा, तावली आइए। चलो माँ। के काम हो गया था बेटी? कुछ ना, चा चीनी बता के आई थी। ए बेटी, वो तो परवीन बता दे रे, बनाए दे रे वो तो। माँ, के बेरा शर्मांदी ना भी बोलै उसते। हाँ, या भी बात ठीक सै। चलो। चल। भाभी, राखी। जीजा नमस्ते। नमस्ते। ठीक हो? मैं तो ठीक हूँ, तू न्यू क्यूकर एकदम? मैं बस अपनी बेबे ते मिलण का जी करे था, प्रिया ते मिलण आ गई। अच्छा, जब बात है ना, तो तू कद कद दर्शन देवे, तो फोन भी करके कोनी बूझे, के ज्ञान सै के ज्ञान नी। फोन की तो बात इसी है जीजा, पढ़ाई ते फुर्सत ना लागती। अरे इब तो मैं आ गई, इब तो 2-4 दिन रुकूंगी। चलो, किसी न किसी बहाने तो आई तू, अर फिर इब भी ऊं तो आई ना होगी कि किमे न किमे पढ़ाई ते रिलेटेड काम होगा, जब आई सै। हाँ जीजा, किमे ना किमे बहाना तो होवे ही आने का, चाहे कुछ लगा ले। चाहे कोई ना, आ तो गई ना। हाँ जीजा। ठीक सै, तै बदल ले कपड़े कापड़े। ठीक। भाभी कित जा रही है, बेरा हो तै? भाभी बाहर जा रही है, मिली थी मन्ने रास्ते में। चल ठीक सै, तू कपड़े बदल ले। ठीक सै जीजा। मैं ले आऊँ किमे खाण पीण का तेरे खातर? बाबू। हाँ प्रवीण। जाऊँ फिर मैं कॉलेज में। चला जाइए बेटा, कॉलेज में जाणा ए सै। मैंने को था, राखी आ रही है घर में। हाँ, मिली थी, बाहर ही है। मिल ली के? हाँ, मिल ली। मैंने को था बेटा, इसके लिए तेरे गेड़े दे देंगे। किसी बात करण लाग रहा है बाबू? ये बात मैं पढ़ण लाग रहा हूँ, क्या जरूरी है? तो पढ़ी भी जाइए, वो के पढ़ाई न रोकेगी? हाँ बेटा, और फिर तो दोनों बाहण कट्ठी हो जाएंगी। और न्यू है, एक जगह रिश्तेदारी बन जाएगी, जगह जगह ढोबरे कोन टेकने पड़ेंगे। देख बाबू, मैं तेरे ते न्यू ना कहता कि राखी में कोई कमी है, पर मैं कॉलेज में एक छोरी ने पसंद करूँ हूँ, और वा भी मन्ने बहुत घणा पसंद करे है, तो ब्याह तो मैं उस्से की गैल करूँगा। किसी बात करे प्रवीण? देख बाबू, जो के मतलब है इस बात का बेटा? जो सच्चाई थी ना, मैंने वा तेरे ते ही बता दी। ठीक, ब्याह करूँगा तो उस्से छोरी गैल करूँगा। प्रवीण, ये प्यार प्यूर के किमे चोचले ना होंदे बेटा, समझा मेरी बात? किसी बात करे बाबू, 3 साल तै कट्ठे पढ़ण लाग रहे हैं हम कॉलेज में। के बात भाई, कट्ठे पढ़ोगे तो उसके लिए ब्याह करेगा? अरे 100 पढ़े छोरी के लिए, और कुलदीप के पढ़ा कोनी भाई? बाबू, ये मन मिले की बात होया करें, भाई का मन ना मिला होगा किसी की गैल, पर मन्ने वा छोरी घणी पसंद सै। देख बेटा, मन्ने समझाना था, समझा दिया, आगे तेरी मर्जी है। बस तो बाबू, मन्ने भी तेरे ती बता दी, ब्याह होगा तो उस्से छोरी गैल होगा, और आगे जिक्रा भी ना करिए ब्याह का। कमाल कर रहा है, हमने सोचा दोनों बाहण कट्ठी हो जांदी, सुथरा काम था, अर छोरी मूरत बरगी रही, दिमाग खराब हो रहा है। कुलदीप तै बात तो करूँगा एक बार, आ जाण दे उसने। कोई काम करण तै पहले बूझ भी लिया, दादी ना बण्या कर। कौन सा काम? कौन सा काम? क्यां खातर बुलाई थी राखी? क्यां खातर बुलाई थी मतलब? तन्ने ना बेरा? फिर क्या हो गया तो वो बताओ ना। नाट गया परवीन बाबू तै। नाट क्यों गया परवीन? और के वो अप्सरा तारेगा आसमान में तै? के कमी है मेरी बाहण में? मैंने कही है बात, अक तेरी बाहण में कमी है? कही सै के? इतने एडवांस क्यों चल रहा तू? तो उसकी नाटण की कोई वजह भी होगी। मैं के तन्ने कहंदा हो मैं। कॉलेज में पसंद है कोई छोरी। वाह भाई वाह, ये चलत्तर बहुत बढ़िया सीख लिए उसने, तो कड़ै तै सीखे हैं। तो क्या करां फिर? और फिर जब लव मैरिज करेगा तो इतना टाइम हो गया माँ बाबू ने दुखी होंदे दे, जब भी बता दे रे, दोनों भाइयां का कट्ठा ही कर दे रे। ये मैं ना करे जिक्र अगले ने, मैं करूँगा उसका नाम जिक्र आए। बाबू ने कही तो अगले ने कह दी। लव मैरिज किसे की कामयाब कोनी हो, आंधी रंग दिखा देगी अपने। या बात भी बाबू ने कह दी, भाई ये तो ना चल रहा है, अगला न्यू कह 3 साल हो गए, मैं तो इससे ब्याह करूंगा। मैं बात करूंगी तो एक बार परवीन ती। तू कर लिए। और समझाओ तो कि ये क्यां की लव मैरिज होई, करी भी अपने परिवार में कदे किसी ने लव मैरिज? न्यारी रीत चलावेगा यो तो। ठीक सै, बाकी तो बूझ लिया मेरे तै पहले जिक्र करूँ तो। ठीक। तो यो कोई बड़ी बात ना थी जो आप तै बूझूं, यो कोई फैसला कोनी लिया गया, कड़ै दस्तखत कोनी होए। फिर हो गए पर थे, करा लिए। फिर टाल होगी, कोई बात ना। टाल भी होगी, बेइज्जती कोई भी होगी। बेइज्जती नै के उड़ै गाजे बाजे लेगे के थाम अक वे उल्टे आगे उड़ै तै? अरे फर्क कोन कमाल करो यार। आगे बुला ली अपनी साली, अगला नाट गया। मन्नै तो ऊं रहण नै बुलाई है, मन्नै नू कोन बुलाई परवीन पसंद कर लेगा। आड़ै मैं रिश्ता करवा के भेजूंगी। इब तो पहले को बुला। आगे भी बुलाऊंगी मैं तो। बुलाऊंगी। ठीक सै, कौन माथा मारता रह गया? बेमतलब की बात मत करया करो। रोटी राटी ले दे, खड़ी हो ले, चल। प्रवीण। हाँ भाभी। कित जा रहा है तू? किते ना, बस कॉलेज। मन्नै तो तेरे तै बात करनी थी जरूरी, तू कॉलेज में जाण नै तैयार हो रहा है। तो बोल भाभी। नुए बात करूँ के, फुर्सत तै बैठ के बात करूँ आराम तै, तू बंद कर दे एक बार इसनै। अच्छा, बंद सै के? मैं नू कहूँ थी, वो तेरा भाई नू कह था कि तू मेरी बेबे के रिश्ता खातर नाट गया, तन्नै कोई और पसंद है? हाँ भाभी, मेरी गैल पढ़ै है वा, बहुत घणा प्यार करूँ मैं उसतै, और वा भी मेरे तै। प्रवीण, ले बढ़िया बात है, चल थारा इतना प्यार प्रेम है, पर देख मैं तो यो ही ज्ञान दूंगी, यो प्यार प्रेम कॉलेज तक ही राख, घर तक ल्याण की कोशिश ना करै। लव मैरिज किसकी कामयाब होई है, नू बता। किसी बात करै भाभी, हम टाइम पास थोड़ी करां हां, प्यार करां हां एक दूसरे तै। प्रवीण, वा बात कोनी कहती, पर इब तो वा कॉलेज में है तेरी गैल्यां, इब उसकी लाइफ अलग है, खूब घुमाओ फिराओ उसनै, खूब पिज्जे बर्गर खुआओ है, घर आए पीछे घर की जिम्मेदारी पड़ जा है, फिर बाहर कोन लिकड़्या जा, उसके तेवर बदल जाएंगे, मान जा तू। भाभी, बहुत बड़े इज्जतदार घर तै है वा, ठीक है, ठाए करे घर तै कोनी, ठीक है, और ब्याह पाछै वा माँ बाप की सेवा भी करेगी, सारे काम करेगी। प्रवीण, ये सिर्फ कहण की बात हो है, पाछै सब किमे बदल जा है। और एक बात सोच, मेरी भाण में कमी सै के कोई, नू बता? तो भाभी, मेरे तै भी डबल सुथरी है और सारे लक्षण उसनै। तो मैं न्यू कोन्या कहता कि राखी में किमे कमी है, फिर कमी उस छोरी में भी कोन्या, ठीक सै? तो प्रवीण देख, उसका तो कित तै भी ब्याह हो जाएगा, नू तो सै कोन वा तेरी बाट में कोई कुंवारी बैठी है। तो तेरी बेबे का कोनी हो जाएगा के भाभी? मन्नै एक बात बता दे, राखी का भी कित तै ब्याह हो जाएगा, घणी सुथरी है, पढ़ी लिखी है। प्रवीण, वा बात कोनी कहती, पर तू अपना परिवार देख, थम दोनों सगे भाई भी कोन्या, हैं? काल नै इसी उसी आ जा कोई, उसके मन में फर्क हो जा, वा नू सोचै कि ये क्यों रहे हैं इस घर में, इनका घर भी कोन्या। मन्नै सारी बता राखी है उसतै, ठीक है, किसी बात की कोई टेंशन कोन्या। भाभी, मेरे ब्याह की टेंशन तू मत ले, मेरे माँ बाप लेवेंगे या फिर मन्नै सोच सै। ठीक सै प्रवीण। ठीक सै। देख प्रीति, मन्नै आज अपने घर नै सारे आगे जिक्रा कर दिया है तेरे मेरे ब्याह का। फिर अच्छी बात है या तो। मेरे कान तै तो होगी अच्छी बात है, इब तू तेरी देख लिए, कर दे आज तेरी मम्मी आगे जिक्रा। कोई बात कोना, तू टेंशन ना ले, मैं आज मम्मी तै बात कर लूंगी। तेरी माँ तै बात करके और हमनै बता दिए, ताकि हम रिश्ता लेकर आ जां। बताऊं क्यों कोनी, अर माँ भी मेरी खुशी चाहवै है। हाँ, न्यू है, देख, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ और मैं तेरे तै कुछ लुकोणा ना चाहता। मेरी भाभी की बाहण आ रही है और वा जोर दे रही है कि मेरा रिश्ता उसकी गैल होवै, पर मैं उसकी गैल करणा कोन्या चाहता। क्यों? 3 साल हो गए मन्नै तेरी गैल। वो तो है ही। और तू किसी और तै ब्याह करेगा, यो मैं होण दूंगी? सोच भी ना लिए पागल। बावली, अगर जै इसी बात होंदी ना, तो मैं देखते ही साथ हाँ भरती हूँ। ठीक, सारे घर क्यां तै लड़न लाग रहा हूँ मैं। मेरे बाबू ने भी जिक्रा करया था मेरे आगे, अक भाई न्यू और न्यू रिश्ता कर ले, पर मन्नै साफ साफ उस दिन तेरी बता दी, अक मैं न्यू और न्यू एक छोरी नै पसंद करूँ। फिर सही करया ना, घर के उस बहम में कोनी रहेंगे कि छोरा रिश्ता क्यों कोनी करवांदा। चल ठीक सै, मैं भी लेट हूँ और तू भी लेट होण लाग रही है। एक काम कर, पहुँच और जल्दी से जल्दी खुशखबरी दे मन्नै या। ठीक सै। ठीक सै, ताकि मैं अपने घर नै बता सकूँ। ओके। ठीक है? ठीक है, टाइम तै पहुंच जाइयो और फोन कर दियो पहुंच के। सीधा घर नै जाऊंगा, और कित जाऊं? तन्नै बेरा मैं किते बाहर भीतर बैठा नहीं करूँ, नशा पता किमे मैं करता कोई नहीं। नशा पता तो कोन करो, बेरा कोनी होता रस्ते का, कद के हो जा, फिर आप फोन कर दियो ना जाके। पहुंचते रोज फोन करण लाग रहा है, या भी बात कहने की है के? चल ठीक है। ठीक सै, पहुंच जा, हैं? ठीक। और बताइए मन्नै जरूर, इस बात पर गौर करिए। अच्छा, आपने कही मैं गौर ना करूं, ऐसा हो सके है? हाँ, ना, ऐसा तो कोनी हो। फिर चल बस। ठीक है फिर, हैं? ठीक। सोबर कर राखी सै, अक इसनै मोधी ना मारया करो, धो दी तो इसनै सीधी करै, जिब्बे तो या सुखेगी, फिर ना, ये सानी भी झाड़। माँ। आगी बेटी? मैं तो आगी, मैं घरां तन्नै सारे ढूंढ आई, उरे के करण लाग रही तू? ए बेटी, पहला तो बुहारी काढ़ी ठाण में, और देखिए गोसे थापे सै, और वा तेरी ताई सै ना, नू बोली 50 गोसे दिए गिण के, वो गोसे गिणे सै, और वो आ जाएगी, मखा थोड़ी देर में ले जाएगी। फिर मन्नै चाबी भी ना पाई, सारे ढूंढ ली। वा ईंट कोन थी गेट के सारे, उसके नीचे दाब के आ रही थी बेटी, काढ़ ले रे। माँ, मन्नै तो कोन बेरा, इब तू घरां ए चाल पड़ी है मेरे गेली। और चूरमा मोर कह रही सूं, और दाल सै, और दही सै इतना के, और खा लिए। माँ, तेरे ते किसने कही थी दाल बनाने की? जो तन्नै बेरा है, मैं दाल कोनी खाती। आज तो खा ले बेटी, तड़का टाल कर दूंगी, तो कहेगी वा बना दूंगी। ठीक सै? माँ, ये बात छोड़, मन्ने तेरे ते एक जरूरी बात करनी है। हाँ, बता बेटी। वो मेरे गेल्या परवीन कोन्या पढ़्या करे? अच्छा। तो वो ब्याह करने की कहवै था। ब्याह करने की? देख लिए बेटी, थारे विचार मिले सैं के नहीं। नू तो छोरा ठीक सै, मन्ने देख भाळ राख्या सै वो। माँ, हम एक दूसरे ने पसंद करां हाँ। पसंद करे सै तो देख ले बेटी, कह दिए, कर लेगी बात। उसकी माँ करेगी, उसका बाबू करेगा। ना माँ, वो नू कह था, तेरी माँ अगर हाँ कर दे ना, तो हम रिश्ता लेके आ जावांगे। ए बेटी, अच्छा सै वो तो, बहुत बढ़िया बात है। अर कर दिए हाँ, नू कह मेरी माँ तो राजी सै, देख राख्या तू मेरी माँ ने पहला। ठीक सै माँ। ठीक सै। इसके के हो रहा है आज? यो इतना ए, वा बाछी खोल दी गां, और वा एक और बाछी कोनी, हाँ। वा खोल दी, उनका हेज करे सै यो। बहुत भुंडा बोल रहा है यो तो। बोल्या करे बेटी, इसकी माँ खुल गई थी, बोला नहीं। आ तेरी माँ नहीं दिखी, तू आगी ना उरे। फिर न्यू इसका ज्ञान सै। फिर मन्ने तो बेरा है, मेरी माँ कित पाओगी। हाँ। इब इसने भी खोल दे, यो आपकी माँ ने ढूंढ ना लेगा। बेटी, चूंग जा, उड़ै बाहर चल जा तो, और कोई मार दे लठ, छोटा है, ब्योंत सै इसका। तो माँ, ठीक सै, जा तू रोटी खा ले। चलेगी? चलूंगी मैं, एक बार ये गोसे दे आऊं सूं। तू चाल इतने। ए, रोटी खा लिए इतने। ठीक है माँ। हाँ, ये तेरी ताई ने गोसे दे के फेर आऊंगी। ठीक। ठीक सै बेटी। देख ले चौधरी साहब, म्हारा तो गरीब सा काम सै जी। कोई बात कोनी जी, सारी बात परवीन ने मेरे ताई बता रखी है। ना, ठीक सै जी, हम तो बेरा ए सै म्हारे किसा ब्योंत सै। और छोरी ने बुला दियो जी। ना जी, छोरी तो बता रखी परवीन ने, ठीक सै, पसंद है इसका, ब्याह तो इससे करवाना जी। तो माँ, आप इतनी दूर तक क्यों पड़ के भाजे हाँ फिर? एक बार देखां तो सही छोरी ने, कमाल की बात करो हो। प्रीति, ए प्रीति। नमस्ते। बतला ले बेटी, तेरा घणा चाह चढ़ रहा देखण का। बस देख ली, बतलाना तो के था। सारा काम आवै सै जी, रोटी, सब्जी न, बनाई न, कढ़ाई न, कोई काम तन्नै कोनी आवै नहीं, ना है ना करे। पसंद, मेरी नापसंद थोड़ी चलेगी। परवीन ने पसंद है, बस बात खत्म उड़े। थम तो देखो भी ना थे, मन्ने देखी तो सै। फिर तै बता बेटी, तेरा पसंद सै के? पसंद है माँ, छोरियां बरगी छोरी है। ठीक सै। अर जी, और बताऊं, मेरे तो गां बंध री सै, गोबर अन बारी छुट्टी हो ने, उस दिन सारा करवा दे सै। ठीक सै जी। चलो, अच्छी बात है जी, आपने सारा काम सिखा रखा है तो। हाँ। बाबू, इब पक्का ही करके चालोगे, घरां चाल के बतलाओगे किमें? बतलाना के है बेटी, इब सारा सामान गेली लेके आ रहे, इब तो घरे चालांगे वाणा। ठीक सै बाबू, चल परवीन, गाड़ी में तै सामान तार ल्यावां। जा बेटा। आड़े बैठ जा इस पे। बैठ जा बेटा। जब पक्की करके आनी थी बाबू, मन्ने बता देंदे, छुट्टी ले लेंदा, नहीं परण की परण आ जांदा मैं भी। इसे उड़ै फूल कोन बरसैं थे, मैं भी आ जांदा। आगल्यां के भी रिश्तेदार कोनी आ रहे थे। ठीक है, बढ़िया। वो माँ बेटी थी बेटा दोनों, फिर माँ टाइम क्यों खराब करवाया, ड्यूटी छोड़ के आओ ये। भाभी, मैं तन्ने उड़ै भी देखण लाग रहा था, तेरा उड़ै भी मुंह चढ़ रहा था, तेरा पसंद कोनी के वा? परवीन, मन्ने तो उड़ै भी यो जवाब दिया था, अक मेरी पसंद नापसंद ना चाले। जब तन्ने पसंद कर ए ली, सारी बात कर राखी, तो फिर मेरी पसंद कड़े चाली? अर जै साची ए बूझे, मेरे भीतर की बताऊं, तो मेरा तो कोन्या पसंद। तेरी पसंद का के मतलब सै? ब्याह अगला ने करना, अगला पसंद है। पसंद नापसंद बता, तेरी पसंद का के मतलब? क्यों? या के बात कही थमने? घर में कोन रहेगी, बाहर भीतर कोन जागी? वो अगले ने सोचनी है, ताकि तो वा तो अपने कुणबे में भी रलदी कोन्या। तो के बात भाभी, मेरी गैल चालती सुथरी लागे मन्ने वा, ठीक सै। परवीन, तन्ने तो फर्क पड़ना ही नहीं चाहिए। थोड़ा तो सोच ले कम तै कम। अर या बात मन्ने तेरे तै उस दिन भी कही थी, तेरा प्यार प्रेम है वो बाहर तक राख ले तू। बाबू, वा सै के अपना घर लायक, या बता दो मन्ने। बेटा, ना मानता तो हम के करां, नू बता दी। किसी बात करे बाबू, प्यार कोई खेल सै के? बोले बाहर तक राख ले, घर ना ल्यावे। प्यार कोई खेल सै के? खेल। डट जा बेटा, शांति ले। पक्की कर दी ना, फिर के रोला बता। बालक इसा हो जो आंगण में ढलता सरूप लागे, अपने कुणबे में रलदा मिलदा हो। उसने तो देख ले, अपने हिसाब से सही देख रखी है, तब तक क्यों इतना जोर लान ला रही है? अगला पसंद है। सही कहे भाई तू, जो मेरा ही पसंद रही तो भाभी कद के में दिक्कत ना होनी चाहिए। ठीक सै बेटा, इब जो आओगी ना वा सिर माथे। आवेगी के माँ, वा ही आवेगी। हाँ तो वा ही फिर तो। माथे के। देख, किधर पंगा हो गया है। काम कर लियो, अगला का पसंद। कोई बात ना, तुम तो बिना बात का तो जिद्दी मत बन जा रो। भाई, पसंद तो मेरे भी कोन थी। मैं तो ना जानदी ना तो ठीक रहंदी। बात करना रहता है, बड़का के जीता रहे। चुप है। चुप रह। आप बरगी देखे ठीक सै। अच्छा, इब मैं भुंडी लागण लागी के? तीसरे दिन केले ले थार जा था उड़ै, अर फेर नू देखा था कड़ै सी बैठी सै। बालका का जी तारा ओड बड़ा। तो के करूँ तो फिर? के करूँ तो? पिंगन मानै जब ने। रहण दो ही, ना जात ले लेगी माँ काम। जो सा दूल्हा बनेगा ना, उसको पसंद सै ना, बात खत्म बस। ठीक सै माँ, इतना जोर ना, बीपी हो जाएगा। हो जाएगा बीपी। लेकिन हाल देखे। ठीक देखूं सूं, मगरमच्छ की आंख्यां आला। मारणा झोटण आला देखे, देखे ही पसंद। काम कर तू, तन्नै कोई बुझे भी कोनी। चल। मैं अपना काम नहीं करूँ। आऊँ, चलो। भाई, थोड़ी नौकरी की भी तैयारी कर ले, पढ़ते पढ़ते नौकरी लग जा, बढ़िया है। अच्छा ना चल रहा दिमाग तेरा। भाई, के जरूरत है नौकरी की? इतनी जमीन जायदाद रही। ओए, तेरी का जमीन जायदाद किते चली जाएगी नौकरी लग गया तो? तो फिर क्या हो गया? जरूरी है कि किसी का नौकर वोकर रहना? चलो भाई, सही कहा यार बात है। काम चालण लाग रहा है। कितने एक बड़े किल्ले ले रहा है? 10 किल्ले लेके तू कितनी मेहनत है खेत में, बेरा, यो पेट कड़मड़ जाएगा। भाई, तन्नै सारा बेरा। खेत में जाओ दिन। ठीक, मैं घणा बाहर नहीं रह सकता, फिर भी तू ये बेहूदी बात करे जा है। अरे तो कोई सरकारी देख ले, लोकल में काका, अप डाउन कर ली डेली। किस्मत में होगी तो लाग जाएगी ना। प्रिया, प्रिया। के कहो थे जीजा जी? बेबे तो घेर में जा रही है जीजा जी। अच्छा, अच्छा। हाँ। चाय की कहूँ था मैं, दो कप चाय बना दो यार। चाय तो मैं बना दूंगी जीजा जी, अगर मेरी बेबे के हाथ की पियोगे? इसी तो कोई बात कोनी भाई, तू बना लिया, कोई ना, तेरे हाथ की पी लेंगे आज। ठीक सै जीजा, चाय तो मैं बना लाऊंगी, पर मन्नै इतने दिन हो गए आए, किते घुमा भी लाओ, मेरा जी कोनी लागता घर में रह रहे। मोटरा, कम तो इन्हें घुमा ले यार, दिन में ठाली पड़्या रहा है। तो भाई, मन्नै टाइम ना लागता, कॉलेज में जाऊँ तो कॉलेज में टाइम बतेरा बिजी है। कोई ना, मैं घुमा ल्याऊंगा। ठीक है जीजा जी, मैं चाय बना लाऊं? चाय बना लो। ये बताऊं थोड़ा तन्नै, वो कर रहा है जिद्दी। ले भाभी ने फोटो दिखाई थी मेरे ते उसकी भी। सही है। मैं एंजॉय भी। ना भाई। नहीं मानना। दलिया पे जुत्ती काट देगा। भाई घणी मजे ते लेवे ना। ठीक तन्नै लगता होगा दलिया। मन्नै तो गाजर का हलवा लाग गया है। अरे इसा हलवा किसे किसे किस्मत में आया करे। तेरी आँख्यां पर चश्मे चढ़ रहे हैं। हलवा कोनी मलवा हो। चश्मे तो थारी आँख्यां पर चढ़ रहे हैं। तम बेरा ना क्या ना मानते। मैं तेरी भलाई चाहूँ भाई। बस भाई, मेरे हाल पर छोड़ दो। कोनी इसी भलाई की जरूरत। बालक बनन सर के हो जा हमारे तुझे। हाँ। नहीं मानना, तेरी मर्जी भाई। तो तेरा आ रही है ना, तेरा हो जाएंगे भरोसा की। कोई बात नहीं, देख मैं तो क्या कर सकूँ, तेरी किस्मत में डले लिखे हैं, मैं थोड़े। वो तो मन्नै बेरा मेरी किस्मत में के लिखा है। डले तो तम बांधण लाग रहे हो मेरी गैल, वो मैं बंधण कोनी दूं। तो बात जे क्यों, मैं किधर फेरे कराऊं? ना, ना, बस थारे धोरे बैठना भी फिजूला है। अरे चाय तो पी ले मोटा। तू पी ले दो दो कप मेरे ना के। बेबे। हाँ राखी। के करे है? कुछ ना, बस ये लत्ते तारूंगी, बता। मैं घरां जाऊं। क्यों, के बात होगी? किसी ने कुछ कह दी? इब मेरा इस घर में रहने का कोई फायदा ना है बेबे। देख, मैं समझ गई तू किस बात ने लेके कह रही है, लेकिन तू उम्मीद क्यों तोड़े इबे? रिश्ता पक्का ही करके आए हैं, वा इस घर में थोड़ी आ गई। वो तो मन्नै देख के भी राजी कोनी बेबे, और जिस मकसद ती आई थी वो ही। मैं समझ गई तेरी बात, वो तन्नै देख के राजी कोनी। क्यों? क्योंकि वो उससे प्यार करे है। लेकिन तू अपनी भाण पर भरोसा रख, मैं कुछ ना कुछ ऐसा जरूर करूंगी कि जिससे वो रिश्ता टूट जा और तेरी गैल्या प्रवीण का ब्याह हो जा। तू खुद इन्नू हिम्मत हार जाएगी तो फिर बता, मेरे तो हौसला कौन देगा? और राखी, तू बात ना समझण की कोशिश कर, प्रवीण गैल्या तेरा रिश्ता होना बहुत जरूरी है। कोई ना बेबे, मेरे में कोई कमी थोड़ी ना आई सी। और इसे प्रॉपर्टी वाले तो बहुत मिल जाएंगे, इसते बढ़िया। मैं कोन्या कराऊं प्रवीण गैल्या ब्याह। बावली, बात प्रॉपर्टी की कोनी, प्रॉपर्टी तो ले सबकै है, और कित्ते होगी जाके उड़े मिल जाएगी तन्नै। पर एक बात था, अपना लेन देन ने के है, अपना ब्योंत कितना गरीब है, और ये तो तन्नै बेरा किसे माणस है। मेरे भी ब्याह में माँ ने कुछ नहीं दिया, पर ये कद्दे मेरे तै कुछ नहीं कहते, और फिर सबके में मेरा है इस घर में, देखा है ना तू। तो बस मैं थोड़ा यो फायदा देखूं थी, और तू चिंता ना करे, मैं कहण तो लाग रही, तेरा रिश्ता प्रवीण की गैल्या ही होगा, और कित्ते नहीं। बस तू मन्नै थोड़ा सा टाइम दे। इब तो नया नया यो काम हो गया, उसका रिश्ता हो गया, इब मैं कुछ कर नहीं सकती। मैं समझ सकूं बेबे तेरी बात, पर प्रवीण तो मन्नै ना चाहता ना, वो तो और किसे ने चाहवे है। या बात माँ की समझ के ही मैं उरै आई थी। तू मेरी बात समझ, तेरी मैं सारी मान गई कि प्रवीण तन्नै पसंद ना करता तो ब्याह क्यूकर करेगा, लेकिन कदे तो इसा टाइम भी आओगा कि वो तन्नै पसंद करेगा। एक बात था, जब उड़ै तै उसका रिश्ता टूट जाएगा तो कोई और रास्ता थोड़ी बचेगा उसके धोरै, उसने तेरे ते ब्याह करना पड़ेगा। फिर देख ले बेबे, मैं तू भी इस घर में रुक और दो चार दिन, और तू थोड़ा प्रवीण का नजदीक रह बस, मैं तेरे ते यही कहूँ। चाहे बेशक तो वो तेरे तै रूडली बात करो, पर तन्ने प्यार तै बात करनी है, ठीक है? ठीक है बेबे। आजा, कपड़े फेर तारूंगी। सुणो बे, उरे के करण लाग रहे हो? के माना, बस खड़्या था, कर रहा था अपने कॉलेज वाले दिन याद। अच्छा, इब वे दिन तो भूल जाओ, आगे के दिन सोच लो ना। वे दिन के भूलण के हैं, जो तेरे गैल बिताए। अच्छा, वे ही बात याद करण लाग रहे हो इब्बे तक? वो आ गई थी वो कुछ बात याद, खड़ा खड़ा देख विचारण लाग रहा था। तू बता। मैं तो कोई बात करण आई थी। सारी बातां नै छोड़, पर न्यू बता, तेरा जी लग गया ने? जी क्यों कोनी लगेगा? हाँ, न्यू है भाई, कई बार ना भी लागे। फिर आप रहे जी लगाण नै। वो मैं तो हूँ है घरक्यां की तरफ तै, माँ बाबू। हाँ, माँ बाबू सही है, बस एक दिक्कत है, मैं आपने पूछणा भी चाहूँ थी। फिर बूझ ले। आपकी भाभी के कोई दिक्कत है के? मैं अगर कोई काम पूछूँ हूँ तो ना तो सीधे जवाब देती, ना कोई और। तो फिर उसतै तू पूछ्या ही क्यों करे? माँ रही घर में बड्डी, उसतै पूछ लिया कर। एक बात बताओ, एक मौसा अगर माँ घर में ना होवे तो किसतै पूछूं मैं? उन्हें तै तो पूछूंगी, घर में बड्डी तो वो ही रहेगी। पहली बात तो माँ इसी घर तै बाहर जाती कोन्या, अर चली भी जा तो मेरे तै बूझ लिया कर, मैं भी घर नै ही रहूँ हूँ। ठीक है, तो भाभी तै ज्यादा मुंह मत लाग्या कर। हाँ, मैं मानूं उसका थोड़ा भुरभुरा स्वभाव है, पर इसी कोई बात कोन्या। के बेरा, नेचर तै तो न्यू लागे है जाने कोई किसी बात पे नाराज हो मेरे तै। ना ना, घणी बातां दिल पर ना लेवे, ठीक सै। माँ तै बूझ लिया कर जो काम तन्ने बूझणा है, ठीक? फिर घर में रहोगी तो बोला तो जागा उसके गेल। हाँ, तो बोल ले, जितना आवश्यकता उतना ही बोलना, जरूरी थोड़ी है उसकी गैल। फिर वो बोलती तो कोन्या। हाँ, तो ना बोलती तो तू अपने कमरे में बैठ जाया कर, जरूरी है? अर फिर मैं रहा तेरी गैल बतलावण नै। फिर एक बात बताओ, आपने न्यू बेरा है, मैं फैमिली में रह रही हूँ, हालांकि मेरा बड़ी बेबे कोन्या, मैं तो उसने बड़ी बेबे मानू हूँ। हाँ, तो मैं बढ़िया है, तू उसने बड़ी बेबे माने है, पर जब वा है ना किमे रिस्पॉन्स देती तो तू क्यों इतनी पागल हो रही है? तो बतलावण नै मैं रहा, अगर मैं कम पड़ता हूँ तो वा बता। ना ना, थम क्यां तै कम पड़ो थे। हाँ, मेरा आज पिज्जा खाण नै जी कर रहा है। मैं भी चलूंगी फिर साथ में। आड़े घर नै ही ले जाऊंगा, ये आच्छा कोनी लागे बाहर बैठ के खाणा। ना, बाहर चलांगे। बाहर बैठ के खाणा? मैं भी बाहर ना खा के आऊँ, आड़े घर ही ले आऊंगा, दोनों घर नै बैठ के खा लेंगे। ठीक सै फिर तो। हाँ, ठीक सै। जा, जा कर के दूध दाध गर्म कर ले।